केटी बंदर में खबर वास्ते शेयर कंदासीं। केटी बंदर में डिलीवरी दौरान औरत फौती हुई है। वासन पारा मदवाइफ ते गफलत जो इल्जाम हयो वियो आहे। गोशलाल खान लाशारी वासन सास्ता लाशारी PPHI सेंटर गाड़ो में फौती हुई। फौती औरत जे वासन जो चवण आहे त सेक्रेट मिडवाइफ साल के गफलत सुई हई जे करे हू तड़पी फौती वई। हुनन मुतालबो कयो त अणजाण ऐं सेक्रेट मिडवाइफ खिलाफ कानूनी कार्रवाई करे उन्हनि सां इंसाफ कई वञे। केटी बंदर में डिलीवरी दौरान औरत फौती हुई है। वासन पारा मिडो वाइफ ते गफलत जो इल्जाम हयो वियो आहे। गुजलाल खान लाशारी वासन सास्ता लाशारी PPHI सेंटर गाड़ो में फौती हुई। फौती औरत जे वासन जो चवण आहे त सेक्रेट मिडो वाइफन साल के गलत सुई हई जे करे हू तड़पी फौती हुई आहे। केटी बंदर में डिलीवरी दौरान औरत फौती हुई है। खबर वास्ते शेयर की पिया। गोजलाल खान लाशारी वासन सास्ता लाशारी PPHI सेंटर गाड़ो में फौती हुई है। केटी बंदर में डिलीवरी दौरान औरत फौती हुई है। केटी बंदर में खबर वास्ते शेयर की पिया। गोजलाल खान लाशारी वासन सास्ता लाशारी PPHI सेंटर गाड़ो में फौती हुई है। फौती औरत जे वासन जो चवण आहे त सेक्रेट मिडवाइफ साल के गलत सुई हई जे करे हू तड़पी फौती हुई आहे। केटी बंदर में डिलीवरी दौरान औरत फौती हुई है। खबर वास्ते शेयर की पिया। केटी बंदर में डिलीवरी दौरान औरत फौती हुई है। गुजलाल खान लाशारी वासन सास्ता लाशारी PPHI सेंटर गाड़ो में फौती हुई है। तफसील मालूम कंदासीं। केटी बंदर में गुलाम नबी खास के लिखा जी। गुलाम नबी खास के लिए आगा कजो। नासिन कोशिश कंदासीं त असांजो राब्तो बहाल थी। केटी बंदर में खबर वास्ते शेयर कई पिया। केटी बंदर में डिलीवरी दौरान औरत फौती हुई है। वासन पारा मिडो वाइफ ते गफलत जो इल्जाम हयो वियो आहे। गुजलाल खान लाशारी वासन सास्ता लाशारी PPHI सेंटर गाड़ो में फौती हुई। नासिर असांजो राब्तो बहाल थियो आहे गुलाम नबी खास के लिए सां जी। गुलाम नबी खास के लिए आगा कजो। जी तव्हांखे ॿुधाईंदासीं त बुनियादी सेंटर गाड़ो में डिलीवरी के दौरान नौजवान नारी जेके तड़पी फौत वासन जो मिडवाइफ के खिलाफ गफलत जो इल्जाम लाशारी की लाशारी के घर वारी साजिदा जैसे डिलीवरी लाइ बुनियादी हेल्थ सेंटर गाड़ो आहे। डॉक्टर ज़हरा लोहार डिलीवरी गलत इंजेक्शन लगाने सब नौजवान नारी तड़पी फौती हुई। इन मौके ते फौती थियल नारी जो वासन रमज़ान लाशारी मामू लाशारी लाल खान लाशारी चयो त PPHI नायल गाड़ो सेंटर ते मिडवाइफन खे मुक़रर कयो आहे। इन्हनि खे का बि ॼाण नाहे। असांखे आसरो ॾेई गलत डिलीवरी कराई वई जंहिं सबबि नारी फौत थी वई। उन्हनि जूसी खटो PH गाड़ो। मेहरबानी गुलाम नबी खास के लिए आगा करण जे लाइ।